उन आंखों को हंसना भी क्या, जिन आंखों में पानी ना हो। ओ जवानी जवानी नहीं जिसकी कोई अरे कहानी ना। बढ़ा दे भाई हारमोनिया के, फिर से बना दे हारमोनिया को बढ़ा दो ऑपरेटर। तेरी प्यारे डूबे मेरी भान कोट चिन के प्रिया आज से अपना वादा रहा। ओ उम्मीद आज से अपना वादा रहा। हम मिलेंगे हर एक मोड़ पर। ये को प्यार ये है। ब्यास जी कहनी कि मुकेश बाबू हमारे के भैया कहल तो तरह के बबुआ कहब तारा जीवन में एगो 2 साल पहले तार गीत अच्छा लागल कि तोहरे नाम मामा लिख हलियो काट के बलेडवा से करे जवा में के जान। हमरो के ले ले चल ससुररिया बंद कई के गोदरे जवा में के जान। ये गीत रहे हमारे रौरा ई जीवन में गीत लागल। आ रौरा हमारा का ठीक लागला जानता नहीं। सारा ब्यास लोग लइका फैका हो के नौजवान हो कर रौरा बेटी महतारी के गड़ियावेला न बड़ी बढ़िया हमारे। अति उत्तम अति उत्तम। हम कहिले कि हम कबो भेटई हम त हमें उनका के माना करो कि हे उम्र में वो लोग से गाली गलौज मत करो। उनको लोग गजन करावो तनी टुगा। हेलो रे सारा चुप बढ़िया से बोल। माइकवा के ए उम्र में रौरा गाड़ी गरोज करी ले उहे हमरा खराब लागेला। रौरा के केहू गाड़ी देवेला त हमरा खराब लागेला। रौरा एगो कानूनी प्रक्रिया के अनुसार पद पर भी बानी और रौरा समाज के एगो दर्पण व्यास भी बानी। तो एकर मतलब में का कमी बा एगो जानता नहीं। कुत्ता के पोछी में कतनो घी लगा देब सीधा ना। अब कुकरम आदमी के कहब कि आसाराम के शिष्य बन जा तो कौन प्रकार के होई। आओ समझाओ हां जी जे लइका आइए से खइले हम यहां के नहीं कहत अपने आप पे हम कहत। हां जी ऐसे हमरा सबसे दब लागेला भैया जब रौरा कोनो ब्यास बेटी मताड़ी बहन के गड़ियावेला हमरा उहे समय दब लागे। हालांकि ये हो गान बजान में रौरा आवे के पहले लोग माना कइले रहे कि लोथवा बड़ी गड़ियाई त रौरा कहले बानी कि ए सरवा तो तू कौन हमरा के छोड़ देले बड़े के गड़ियाई त ठीक। हम ओ में के नहीं खी ना हम गाड़ी दिले हमरा रौरा बेटी के रौरा बहन के रौरा माई के रौरा दादी के प्रणाम प्रणाम दोनों हाथे से हम गाली गोलम वाला में से ना। हां रौरा लई लिखा हम गाई हमहू आवाज लगाई रघु आवाज लगा पुरनका में हमनी के 5 गो बानी स रौरा ही बक्सर में एगो हमहू हई सूरदास हवे एगो हमनी के 5 गो हई जा अजी तो गावेला बहुत अच्छा गावेला लोग बहुत ए धरती जो जो अगर बात ई बात राम सुपनखा में होत रहे। सुपनखिया कहली कि हे राम हमरा से शादी कर लो। राम जी कहले कि अरे सुपनखिया क्या कहता रु तोर लेखा मेहरारू हमरा भीर बा। सुपनखिया कहली कि हे प्रभु हमरा लेखा मेहरारू ना होई हमरा से सुंदर लड़की लोग देखले बानी और औरत से सुंदर हम लइका लिखी देखले। राम जी कहली कि ना सुपनखिया अरे तो अपना खातिर एजे खातिर सुंदर बाड़ू अपना खातिर हम एजे खातिर सुंदर बानी। अरे अपना अपना जगह पर सब सम्राट बा धरती जो जो आगे। अरे सुपनखिया तू हो सुंदर बारू तो हम हो सुंदर बानी। ये बतिया के राजा जनक जी कहले हे राजा दशरथ और औरो कहीं के राजा बानी तो हमो कहीं के राजा बानी। ये फर्क बाकी रौरा बेटा बिया है बानी हम बेटी बिया है बानी और औरो बेटिया के जइया बिया होई त बेटवा हमरे दामादानु बनी रहे। कहीं के राजा रौरो हई तो कहीं के राजा हम हई। तनी खड़ी हो जाओ डार्लिंग। चलो लौंडा खड़ा हो। 10 गो दरवाजा बा ये शरीर बा 2 2 4 1 5 2 7 2 नीचे 1 बैक
7 2 9 एक बंद है ढोड़ी 10 बड़ी पुनाल वाली बात बढ़ के अरे पियावा तोरी रती है लौकर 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 जम कई रती है सौकर जंप करता है सब सौकर है ढोड़ी लौकर है प्राण निकल जाएगा फट जाएगा आज मालिक कहा तनु बाड़ू नहीं बने रे पैबो नौकर ठोकी कीली तुड़ी खीली घेट ममोर दी धोके या कवाड़ी छूके छोड़ धोके या कवाड़ी छूके छोड़ छोटू गुप्ता रंजन यादव जगदीशपुर हमरा के 100 रुपया का पुरस्कार दिल बड़ी हार्दिक प्रणाम बा। मैच ताकना है फील्डर को कीपिंग को बॉलर को बॉल यदि हमारे खराब हो गई बा कीपर अच्छा बारे तो लोकली है आज यदि हम कीपर से छूट गई बा फील्डर अच्छा बारे तो लोकली है का एगो बैटर घंटा करी है का पियावा तोरी रती है लौकर जम कोई रती है सौकर मालिक कहा तनु नहीं बने कोई नौकर ठोकी कीली पूरी खीली ठोकी कीली पूरी खीली घेट ममोर दी हो धोके या कवाड़ी छूके छोड़ धोके या कवाड़ी छूके छोड़ बसौना पंचायत अमित भैया पैक्स अध्यक्ष हमारे के 1000 रुपया का पुरस्कार देनी डॉक्टर विजयकांत जी बाली सनवर्षा हमारे के बहुत रुपया का आशीर्वाद देनी हार्दिक प्रणाम बा। एगो बात हमार भैया कहला कि रौरा यदि बढ़िया बानी बैठी तो बैठी रौरा बढ़िया बानी आ कोनो भेटाई बा तो लोग कहि का हो कहाँ नहीं खी जाना ददन जी तो हमार जन विधायक बड़न हमार पाहुने नु लगेला ना सार लागी से पाहुन कबो ना कही एकर मतलब मनुष्य रौरा बानी मानवता रौरा में नहीं खे जे सार लगी पाहुन कबो ना कही अब पाहुन लगी से कबो सार ना कही जे रिश्ता जैसन रही वैसे ने कही आई हालांकि एक चीज में मन लागेला तनका सार के कह देबनु कि का हो पाहुन तो उनकर एथी फूल के तुमा हो जाई आ जदी पाहुन के बहिन के गाड़ी देके कब का एही तो पाहुना के बुझाई के जा हमर बहिन भाग गेली ई बात बा कबो पाहुन के सार ना कहल जाला सार के पाहुन ना कहल जाला रौरा कतनो बढ़ जाए समय ना रौरा गौनी है कि समय ना आध्यात्मिक के बात रौरा कहनी है जरूर आध्यात्मिक में मूर्ति ना मरनी है समय ना कर्म सबसे बड़का बा लिखल भी बा कर्म प्रधान विश्व करी राखा आ जो जस करहि तस फल चाखा अच्छा कुछ बा तो लौंडवा बेसवा में चला के मार इधर लौंडवा बेसवा में परदुमना में चलेला हमारा में चलेला छोटू के रंजन यादव छोटू भैया के जगदीशपुर हमारे रंजन भैया 100 रुपया का पुरस्कार दिले बड़ा
हार्दिक हार्दिक प्रणाम बा। ऐसे रौरा करम प्रधान विश्व करी राखा अजो जस करही तस फल चाखा तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी। अच्छा इमे कौन उनका रूप के रोल बा द्रौपदी मुर्मू का उनका समय के देन बा ना उनका कर्म के देन बा। पढ़ाई लिखाई ना करती तो देश के राष्ट्रपति ना बनती। समय के मारे किस्मत के बात पर भगवान भरोसे आ घर में बैठ जाइबो आई दादा बिना दे हाथ चलबले दुगो लइको फैका ना होलन सा माल कैसे ढबक यही रे बा गिरे वाला बा ई सरबा के 3 हाली पाहुन पाहुन कहली तनी मनी ऐसे ऐसे करेला अच्छा हाली पाहुन पाहुन कहत तनी मुंह पे आई आ 10 हाली पाहुन पाहुन आइबो न तब जाके कहला अब मन करता अब तन छोड़े दो काय मन करम सबसे बड़का करम सब खमे आके अपने आँख भी गरम सब खमे आके अपने आँख भी गरम छगो यारवा के फेरा में तू सोहनी यारवन के फेरा में तू पड़लू। राजकुमार राजकुमार यार के प्यार राजकुमार यार के प्यार खाली लोरती हो। राजकुमार यार के प्यार खाली लोड़ दी हो चाहे मुकेश कुमार यार खाली लोड़ दी हो आ धोखे या कबाड़ी छूके छोड़ो भैया लल्लू सिंह कमांडो जी टिक पोखर खुदा सलामत रखे पुलिस प्रशासन बनाने वाले को। मुकेश भैया आपसे क्या कहना है? घर को बेघर कर देती है जंगल में बंदूक चलाने वाले। जय हिंद बहुत अच्छा कमांडो देश के रक्षक बानी। बहुत सुंदर तो दुनिया में केहू नौकरी करता सबसे ईमानदारी का नौकरी यदि केहू करता तो फौजी भाई हो जे बॉर्डर पर रहेले एगो घुसपैठी के ना ढुके देवे। अब बिहार पुलिस झारखंड पुलिस यूपी पुलिस लेवे ना देबो 2000 दे बुढ़ाई लेबो त का हम मन ओकरे पर जो छड़वा रे बोले घर त का हवे दो। हमारे माननीय आदरणीय व्यास जी बस चलाएं सब विपिन भैया हम प्रणाम करता नहीं। आज बहुत व्यास जी लोग ए मंच पर विराजमान बानी सब लोग के हार्दिक प्रणाम बा आ न्यू दोस्ती बा हार्दिक अभिनंदन करता नहीं हमार ददन बाबू। अच्छा वो गाना बाद में प्रसंग के बाद में गाना हो पहले प्रसंग न हो जाए तो गाना हो ए गाड़ी तो हुए बा जितना अंटूस फंटूस गा दो उतने तार भइलू बा मार्केट बा हमनियो के जानी ले जा लेकिन ठीक ना लागला हर जगह कलयुग जमाना के उल्टा बारीती कलयुग जमाना के उल्टा बारीती धर्मी के दुख या धर्मी सुख पावेला एक गज लंगोटी खातिर तरसे महात्मा मखमल के साड़ी रोज बेसिया फरवावेला मिली तो नहीं है हीरो से एक गज लंगोटा ई साधु खातिर बेकार बा चड्डी पहन के चले आवता मंच पर आ मखमल के साड़ी कोठा पर जे सुता ताड़ी साफ लेकिन राम रहीम के चेला लागत रहत रौरा सबके एगो प्रसंग जन सत्यचंडी जग में आई बानी उहे प्रकार के जग के ही कहानी सुनाई।